खेती किसानी को काम है, बहुत ही बुरा। कई ट्रैक्टर ले लो, लाए कम से कम। नहीं, पवन नहीं, कुछ आते नहीं। तो मैं अभी थोड़े तौलिया फटी जा रही है। देखो तो भैया। और तो दाग है, देख लें। अब भगो एक बगल खां, बैठी दुआए में। हाँ, तुम कौन हाथी गल हैं? हाथी गल हैं। कोऊ की बहुएं नहीं बैठती ऐसी दुआए में मूड़ फेंकाए के। जा है मर्यादा। देखो तो हाथी लें, कितनी बढ़ चढ़ के बोलन लगी। बुढ़वा हम बैठबो यहाँ सब। घर में पड़े रहबे, बाएं ना करबे। गुआ पे ना जा, सो आफत। नहीं तो खा लूँ अकेले। जब देखो मौत चलाऊ पूरा। तो बैठे थे सोते, काऊ आ गए थे भबड़ा। मैं जा बैठी। अब मोर बाए को कछु नहीं काम करना। जैसा नहीं हिल रहे अपन तो। कहे तरह चार्ज हो ले। बाएं ना बैठे हो का। लाज शर्म तो बिल्कुल है ही नहीं है का आजकल की बहुएं बिटियन, हाँ। अब देखो जी, बैतन धई भिनकत, हैं? दोएं पंचायत हो, ई मोबाइल है दिखे, बैतन दिया धई दुपल्लो भिनकत, रोटी बनी के नहीं बनी, घड़ी का देखो साफ ही है, मुश्किल ही है, महेरो चाटैला हुज्जे। जो लो डुकाई गया रही, घर चमकत रहो, आंगन चमकत रहो। आ, देखो तो ये ताय, पूरा बिजली विभाग घर ही बना ला। देखो तो ये कट, जो लो डुकाई गया रही, अगर वे टेप नहीं मिलो, तो उन्हें पटकन से बांध दे। अब जाने लायक है ससुर के कहाँ सींच गए हैं। देखो तो, जब ये हो गई। ले आओ ता रोटी ले आओ, बनी है। साजी बुला लो बहू, जौन मर्यादा कहत हो, हम कौन मर्यादा कहत, हम तो बुरे हैं। मैं तो बेटा तोई कैसो कही, मैं तो गए ये सोच समझाओ, मैंने कौन कौन लट्ठा मारा तो हैं? अब देखिए वो, अब दूसरी बहू तो अबे आई नहीं है, अब अबे तो ते ही हैं, तनक अच्छो नो नो बोलबो सीखो, हैं? वो अच्छी मर्यादा कहबो सीखो, ठीक है? जो चपड़ा समो काढ़ लो, मैं तो बाप ही समान हो तुम्हारे। खा कही? ले आओ रोटी, ले आओ, तने बनो हो कछु तो। चपड़ा समो काढ़बे को कौन हम कहूँ और बैठे थे गली में, अपने दुआई में तो बैठे थे। बिटिया समान लेखत, बिटिया समान। हम कौन कहूँ ऐसे फिराते हैं कि तुम्हें बाप समान नहीं लेखत। बा नहीं कही बेटा मैंने, मैं तो अपने ही घाइयाँ समझाऊँ। अब तुमने डुकैया खां देखो, डुकैया मैं तन मैं गई, लेकिन कबहूँ मूड़ पे सोन नहीं हटुआ। अब तुम का समझो गाँव की मर्यादा, गाँव की रीति रिवाज। अपने तब चार भले आदमी आओ तो रोज ना दुआएं बैठत। अभी चाहे चाहे गाँव भर में हो गया तुम ऐसे ही रोज बैठन लगी दुआएं तो जब मुँह काढ़ के। मैं तो अपने ही घाइयाँ समझाऊँ। तुम्हें भली आज बुरा लगा काहे को? बनी हो रोटी तो देओ, नहीं तो मैं तो वहीं हाया जात। अबे नहीं बनी रोटी, ना मोए बनाऊ नहीं आ। मोए तो केवल मर्यादा कहबो सीखने, कैसी मर्यादा होत। मूड़ पे का मूड़ आओ गाँव फेर गाँव भर में मैं तो। मोए मर्यादा ये सीखने कैसी मर्यादा, कैसी डुकैया हती तुम्हारी। हम देखते तो बताऊ थे कि हओ मर्यादा कहती कि का कहती। मोए पता जितना बनत मैं मर्यादा कहत हैं अपने जान में तो खूब। का दुआई में तनक बैठ गए, सो मो भाई कते ऐसे बोलत बिल्कुल खुद इतनी मर्यादा कहत के बहुअन की बगल में बैठ के वो दांती दाएं तो मुँह चलत रहत। बेटा जैसे गाँव में बहुएं और बहुएं भी तो हैं गाँव में पुरा में, वैसे ही रहो, उनकी कोनो नहीं जानेंगे आज तक। तुम्हारा ऐसो का है, तुम्हें रोज बज जाए दुआए में ते। और जब जेई गैल गाँव की कर पाएगी, केऊ जने करत, दुनिया भर की बातें हुई हैं, फितू मच जे, मोय का ना है, का इज्जत है मोई। तुम्हें भली लगत मोय काहे की बुराई। ठीक है, जो करने सो कहो, मैं तो जात हूँ। वो कहा कर लेने देने, जैसो दिखा सो कहो। सही चलोगा, बनी तो धई के हमें तो देने नहीं हती। अबे कीने खा ले, बुढ़वा को अलग से रोटी दें फिर आओ, की खा अलग से भूख लगे हो। जब देखो जब ऐसे ही फिरने से भूखो। जब सब जने खात सबके लाने भूख नहीं लगत, ई खा पहले से भूख लगे हो। जे पहले आ गए रोटी ले आओ, दे रहे हम तो। कानून सो काय बोले के, नहीं तो बउंगे। फिर लुगाई पाँव की जूती या बउंगे तो राती ऐसी दबी के का बतावें। तो हमारे उनसे हाय हम तो लायकन से। भाई, ताश माश नहीं खेल रहा है आज के हम? हाँ, खेल रहा बंदा ताई। खेल रहा? हाँ। काटा खेल रहा का यही घुर्रू मुर्रू? खेल रहा, घुर्रू खेल रही। अरे घुर्रू नहीं, काट में बेदा अपन तो पतो है, 1000 रुपया नौ के माँ है। अब खेल रहा हो गया, चलो चलने हो तो। चलने तो है तो, लेकिन अब का बता, हमें तो दद्दा को तो लेके गए, जब ना दद्दा ने देख लो, तो ये हाड़ धरे ने फूक। लुक के चलो, उन्हें ना पाए पतो। कछु खाए मैच कर ले, बीड़ी बीड़ी घला कछु। बीड़ी है तो पीने हैं। अब अरे तो कौन देख भी, हमें मंगाए कत के पीने हैं। ले कन को नैया पतो कौन का कर रहे हैं। रसोई फिर रहे हुइयाँ क्या हुए सही दो के दो ही। काल के देख जीतो तू। हैं? हम नहीं खेले, हम कौन गए थे? तो देख भी गए थे खाली। अबे उतना से खेलो नहीं है फिर। एक तो गड्ढा नहीं पो अबे। हैं? और भौजी के का है हाल चाल? तुम बताओ अपनी भौजी की। पर तोई तो काक यही लगा, तोई कहाँ से भौजी लग ये? सो? सो काय की? लो। लगा देख, उल्टी या पकड़ रहा, लगी खुदा ले जाओ काय। लगा बाबू जी कहीं फेंकने लगा। और सुना हाल चाल कछु? बढ़िया ही है सब। और सुना कछु हाल चाल? काल जीते थे हम तो। हाँ, देख काढ़े आई, कितने जीते तू? 3000। ऐसा तो फिर आई हो जान हल्की फुल्की। होबे तो लगी। ई में आए ने हमें काढ़ो कत के होबे तो लगी। बा हो जान दे। सिर रन। हैं? कत के अरे यार, लड़े यहाँ लगाते हैं। हम कैसे हो गए पैसे हमारे। अच्छा, हम कैसे तो पिवा देते चाह जब? हैं? पिवा दें तो चलो। चला, चल लो तो यही घर नहीं आता है, मूड से पे आओ, चटक सो आए सो। भैया, दद्दा है, दद्दा। दद्दा है। इते कहाँ ये कर रहो? हैं? इते कहाँ हो रहा? बीड़ी पे रही। हाँ दद्दा, ताती सब्जी खा के आंसू अधुआं कड़ा है। अच्छा, ताती सब्जी खाया। मोए जान, मोई में लगो छौंका। सुबह धुआं कर रहो। ससुर ताश खेलने दिन भर। और ये सन की संगत करने तुम्हें। जे बैठे बान बूढ़ ससुर, ना जे खुद कहे ना मोए लाए, कहाँ बेगाए संगे। ओते हमें नहीं मिली लेकिन सब्जी रोटी, तुम्हें तातिया मिल गई। हम ऐसिया भगे भूखे प्यासे, दिन भर हाय में जुटे और घर यहाँ से रोटी ना मिले। कहती तो बहू तो हती। अब आइया छिन्या करी, छिन्या काट लेगा ये डैन के वहाँ वो दुख के भाग वो को मिलो है मोए, हल्को लायका। हल्को आज नहीं मिलो? नहीं मिलो। तो जैसे बहू हती सो कलेवा तो कहे जाऊ थे। कलेवा हाँ चिल्लाता है, मूड़ फेंकाए बैठी थी दुआए में। मैं तना कही, तो एड़ गई। तो तुम कहाँ कन गए? आजकल को जमानो है तुम ना। खूब माया अदा कर रहे और बे कर रहे खूब माया अदा। तुम ताश खेल लो, बीड़ी पियन लगे, दारू गुटकन लगी गयो हमारे सामने। तो दे जाओ ससुर हो। ये तो ही तो आदत है कछु दद्दा। तो आदत है ते लगो की बात है। दद्दा तुम्हारा गुस्सा होगा भाई बहुत आए। ए तो कौन तो हाँ हो रहा। गुस्सा हो रहा दद्दा। बीड़ी पिए तो नहीं देखे ला। कहाँ से? तो एक तो ते नहीं बता पाऊ तू पहला का है? कत तो जा तुम्हें दद्दा, तुम पीवे ही लगे जवाई की। पीवे ही लगे जवाई की। तेने जैसी अपनी फेंकी थी, हमें बता दे तू। आज लौ कभू नहीं देखो उनने। घने का तुमने कहे जाके, घने का मार। तो मार तो नहीं है, लेकिन अब मारे से बड़ होगा भैया। हमको कभू इतनी सुनी है काऊ की। आज लौ मोए बाप ने कभू कछु नहीं कह ली मोसे। अब मैं का कह दूँ, चला है संसार का, सो अपन कह दो। मैं कछु अलग से कर रहे, है कि नहीं? ते मन हल को नहीं कह, शाम के मिल गई। तो वे का? ओए कौन? लेकिन मुँह तना घर लौ फे आऊँ दे। हाँ, चले जाओ तो। भूखो भग गओ है दद्दा हमारो। कोई उन्हें का कह दी। एक तो का है कि हमारे घर से पाया की तनक फैशन भाई। देख, हाँ, अभी कम उसे काबे के बाजार लौ आ चलो। जो लेने, वो लेने। मैं कहो कि पूरे खरगापुर में दुकानन दुकानन लौ आ जात बा मोए। लेकिन जमानो है आए, कड़ गए बे बुढ़ापे के दिन, बूढ़े आदमन के, है कि नहीं? हाँ। बे उनने पे ही पायद नहीं, और हमके का सेठ ही कोई ती नहीं जुड़ रही, फिर रहे ऐसे। अपन तो साझो रहने, है कि नहीं? हाँ, सही है, चलो। तो हम आउत हैं घर लौ हुआ? हाँ, हुआ। फिर शाम के मिलत? हाँ, हाँ। पक्का? पक्की। ऐसा नहीं कि भूल जाए। अरे, नहीं भूले हम। घले? घले, घले। देख, आज पैसा नहीं है। हमारे तो है, सो जो भी हम होते। ठीक है, ठीक है, दे। हाँ। शाम को मिल जाए? हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, जा तो। का हुआ का है? दद्दा तो बूढ़ा हो जा। मैं क्या के दिन पे दिन सिटे आ जा। और जा कैसी क्या पायस देती रोटी, बूढ़ो आदमी है वो। का होवे लगो? बैठे हैं। और दद्दा भगत आओ तो हाँ ऐसे। सुबह रोटी काहे नहीं दई है? कीने नहीं दई रोटी? तुमने मुँह ते गेले मिलो तो मुँह हजार बात काओ कहू ने। कब तो माया रोटी दे ही रही थी। कब तो माया दा काय भूल गए। अच्छा। और? का माया दा काय भूल गए? अरे मैं ऐसी बैठो तो तनक। तो कब तो के बीड़ी पियत, गुटखा खात। ये तो लक्षण जो आता है। दुनिया भर की लगो तो कहे। बूढ़ा होगा, उसकी आदत खराब हो गई तुम्हारे बाप की एक तो। काहे? काहे? वो एक तो पटक बोला है, एक तो बुरा ही बोला कि हम तुम्हें का बताएं। अगर बता दें ना तो फिर नहीं आओ ठाड़ गया है सुन के। काहे, काहे, ऐसी का कही मैं? ऐसी कही क्या है? ऐसी का कही? अब माँ से आए जैसे दुनिया भर की दांती कह जाना का, हम का बतावे तुम्हें? हम उसे कहते के लुगाई तो पाँव की जूती की लुगाई क्या मैं? दुनिया भर की दांत मोह चलाऊ। कत्ते चपला सो मोह काढ़े फेंक का मैं उन्ना नहीं डाले तूने। जाता उन्हें तो ये भले हाँ कही थी। ऐसी का मैं उते कौन को हतो अकेले में ही मोह नहीं काढ़ सकत। तो का जरूरत है मोह काढ़ने की? अच्छा, डाई राव है का घूंघट बिल्कुल ना मोना हो गए हो चाहिए। अरे तो आदत बनी है तो ऐसी ऐसी तो आदतें खराब होत, आज अपने अकेले में हो गई हो, फिर काल 100 आदमन में हो गई हो। आदमन में कौन हम पागल हैं कि आदमन में हो गए हैं? हम घर से बाहर कढ़ते ही नहीं है कभऊ। अब पागल की तो ऐसी है कि अब कछु ना कहते हैं। कैसी कछु ना कहते? तो मैं जैसी बाप ही घाई मुरा मुरा के कर। अरे तो का हमें नहीं कहत कहू बात का? तो मैं कहते ऐसो जैसो हमें कहत वो हम जानत। हाँ। अब बताओ कब है? वो कहाँ गओ खिल्लू? ये खेलत हुन या क्या हूँ? कि हम का कबें, का नहीं कबें। तुम्हारे बाप की बोलचाल ज्यादा ही खराब हो गए। एक तो का है कि दद्दा सेठिया जाओ, बुढ़ापे के सेठिया था जाओ दद्दा। ऐसे कैसे सेठे, इतने भी बूढ़े नहीं आवे सेठे आवे लाग। अब बाई होती तो मैं उसे कहा तो तना का बताऊं, एक तो भगवान ने ऐसो करो। हाँ, तुम्हारी के बाप मताई बूढ़े भए, हमारे नहीं भए, हमारे नहीं है बूढ़े। बाप भाई भा बूढ़ा, मताई कौन हो पाई, चली गई। हाँ, हाँ। हमारे बाप नहीं बोलत ऐसो भौजान से ना, काऊ से नहीं, जैसे तुम्हारे बाप बोला। ये तो भाई रहो तुम हिसाब से, हम कत को कह ही ना लेवे। हम तो अपने जान में बहुत हिसाब से रहते। फिर उन्हें कैसे खेले? कैसे खेले? अब की बे कहे ना तो अब की बे हमसे बुरा नहीं है, कोऊ नहीं। हाँ, हाँ। हाँ, हाँ। बताओ ना कहेगी दद्दा। जब पतो है कि दद्दा का कह रहा हो तू? का कह रहा हो तू? जा कत्ते के लुगाई पाँव की जूती होत, हम की लुगाई क्या? ए तो भाई कहावत कही हुई जे उन्हें कौन तो हाँ कही थी? ऐसी कैसी कहावत? कहावत को कौन ते को हुआ रहा तो के आदमन में अभी कह रहे। हमसे यहाँ कह के बम कत गए चले गए। आई तो कहावत नहीं है भाई, कर ले के वो एक पाँव की पनैया कहावत। हाँ। ऐसी कही हुई जे। का तो मन तो एक ऐसा ही नहीं नदिया में से बहुत बहुत हुआ देखो ना औरतन में से भाई। ये तो कहावत है ना, मोए दद्दा ने बनाई ना, दद्दा के बाप ने बनाई, बस तो ये थे सियाने के ही गए। तो हम नहीं सुन पे ऐसी। जेठे सियाने कह गए हों, चाहे जो। अब चली जा सक्कू का पे दे आ रोटियों का। हम नहीं दे सकत रोटी। कबहूँ नहीं। का करने खाएगा कोई, चल। हम तो भाड़ में जान। अरे जाने तो है तू। मैं नहीं जाने के तुम नहीं। और तुमने खाई? रोटी खाई? तुम्हें हमारी बहुत चिंता है, हम तो खाई। चिंता नहीं रे, हाँ। खाए, हैं? चिंता हम ना करें, फिर को कहे? वो तो बे खाने थे। ये भी ये चलाओ उसमें। बे चलाओ। देखा तो यार, हैं? क्या तुम्हें नहीं खाना? तुम्हें तो कत्ते बे खाना, वो तो उसे बे खाने। सांस में चढ़े। वो तो मैं कत्ते जो जासे बस आता। देखिए बाय तो नहीं है, देख, देख। मैं तो आई जा देख तो। खाती सुबह गुलगुली लगी, सो फिर मैंने कही के खराब अरे जा ना खा लिए, शायद ही होती। ते बे देख भी पहले, बे देख, सांस में बाय तो नहीं है, बस आए बहुत। देख, देखिए तो ना। तुम्हारी कहू नियत ही जा रही है। जा न जाइए हरा के। मैं नहीं जात, मोय तो रोज को काम है। अबे नहीं उबले। जाने कितने टाइम लगे। अबे नहीं खाया होवे। अरे ले आता तनक से देखें, ये तो चुएगा, कोले चुएगा, ले आइए तनक। ले आ, कच्चे ही क्या खाना है तुम्हें? अब मैं कच्चे लाया हूँ, क्या करत का? देख तो लो के भी है कि नहीं। पता है जी। जे का चुए तो हैं बे। और देख तो, कौन की सिरन आई है ते? काय? अरे मैं रसगुल्ला ले आऊँ तो जलेबी, गुजिया, का का ले देख तो, बेन पे तो ही नियत गई। जलेबी, रसगुल्ला, गुजिया, जे को खट्टियाँ होती, जे खट्टे होत अच्छे लगा। हो, गोलगट्टे खा लेने थी, गोलगट्टे सही होत। अरे बे खाने थे, तुम फालतू जाने का का कहत रहो। अरे तो खा लो, ले। अब तुम्हारी मंगाए थे सो जे दे। हमें तो देखने थे कि लाभी तो नहीं खा रहे, हम नहीं मंगाए, हम खा जी। मैं झूठ बोलत हूँ कब? हाँ, जा तो है। वो आज कितना तो वसी नहीं थे झूठ बोले। मैं नहीं बोल सकत, मैं नहीं बोलत। मोए बाप दादा नहीं बोलत झूठ को। लगता जो लड़ाइयन को खाओ तो पसानो। कैसे हो तुम? अच्छा, अरे मांस कबे खा जी उसे भी? और फिर कैसे मांस ना खात होते तो मैं अलग से जानत के बे खाने हो तो सेखें। पिसी बढ़ा गई अबे। अरे तो शौक किया खात हो तो कौन ऐसो आके उसे पेट भर रहा है? तो छबला भाई खा शौक के, तना का दो चावे खा ले। देख से मैंने तो डाए थे उसे भी। और हमें तो संगे चढ़ू दिखा दूंगा नियनिया में। ये भी लाला कत्ते के भजी बे खाने बहुत दिन से खाई नहीं है। मैंने की तना को बेल दे। हाँ, ओसी तो गैस महंगी हो जात। अते बे चढ़ा बता दो। हाँ, किते गैस बाय जे तुम्हारी। 1000 रुपया को भैन लगो सिलेंडर। एक को तो 2000 को भाई, हमें खाने दे सुबह दे हमने तो। तो बाहर नहीं कहीं लेके हम तो जाके के तो नहीं खाने। अब खा लें, अब हम तो देखे तो या कल हाँ देखा मैं तो कि बता लगत लगा तू सिलेंडर भये में 1000 रुपया को भैन लगो। अते बे में लगी बाय बात कर। हैं? तुम्हें सिलेंडर पेरा पेरा आ रहा हो। अरे तो तुम्हें कितनी घर भाई की दो दाल बनती भी आई और रोटी। मैं तो चूल्हे से बना ले सो। हाँ, उतने तो बनाई ले। बनाई ले। हैं? ना कहीं है ना कहते है ही तुम्हारा बाप। तुम्हारे बाप को, नहीं तो गैस। हाँ, हाँ। सहकाई में लगा सो बातें मान लगी। सो भाई तो कौन है सहकाई? पैसा तो अपना ही लगत भाव आई में। इन लगा सो, ने के पुणे वो जलाता है, मैं तो चूल्हे ही से बनाऊँ रोटी। हाँ, जा तो है। कब हम कैसो, अब खाली ना हो जैसो फिर भरे ना। तो फिर इतना बूढ़े आ कर दे रोटी बूढ़े आ जी नहीं। मैं नहीं जा सकत। कहीं तो करा होगा दादा, ये कहो, बात कहो। मैं तो जैसी मुँह से कही, मैं तो नहीं दे सकत पानी एक गड़ई है। कैसी बात कह। नहीं, गुस्सा तो कम कम होया जा दद्दा पे। दद्दा बहुत ही उबाड़ा होगा, हम का बताएं। हमें तो होते तो अपने दोस्त लोग बैठो तो उन्हें हजार बन को तो मुँह कहो बात कहो। मैं तो गम में खा जात, मैं ऐसी क्यों नहीं था कि दद्दा घर लौट के ना आए कब हम। हाँ, मैं तो इसे के तुम आई से के तुम गुस्सा हुज्जो में बोलत न जा, ये काय को मार। जब देख जब मर्यादा, मर्यादा बढ़ रहा था तू तो। क्या सो रहा नहीं, उसमें तो मर्यादा बताओ, हमें तो मर्यादा करना, कैसी क्या करनी है? वो खुद नहीं पता जो मर्यादा का है। का हमें नहीं पता, हमें बतावे सो हम उसको कहें, जो कहा कि तुम दांती का उल्टे सीधे बोलो। कछु खात पियत की चीज होती तो भाई खा लेते मर्यादा। अब कहाँ हो, कैसे मर्यादा कर लेवे, का कर लेवे बता। तो मोए का करने है, मैं इतनी भी बूढ़ी नहीं हो गई कि मैं कांच लगा के फेंको, क्या कोना का, मैं कांच लगा ले सो मर्यादा बन जा। मोए नहीं पतो, ना मैं कही है कभी। ये पूछी गयो बाप से कि कैसी होत मर्यादा, सो उसो करवाऊं लगे मैं, सो मैं तो उसो कह भी तज जाए तो। अब मैं बहुत तो मोए लगते हैं तो बातें कहत नहीं है दद्दा से। फिर कौन तो मैं? मैं लगो मोबाइल नहीं। तो कहाँ लगाऊं? ये पे आज है तो सास जा को आज जाई जाएंगे। बस काय में जैसी हो गई है। तुम तो दद्दा से जो पूछी मर्यादा का कहा, तो मैं जैसे ही रहे हूँ। एक काम करेगी। अब तैं तो आज लल्ला सो तनक तो मुँह सो खुल गओ, तैं ही पूछ लीजिए। मोए बस की सो तो मैं तो बोल नहीं सकत। जा हमारी सुन लो तो। ना रोटी की, ना पानी की, और मांगे तो अब भी नहीं मैं देऊँ, ना मोसे बोलवे। अपने लड़का को ब्याह कर लेवे, अपनी बहू से बोलवे, मर्यादा करवा लेवे, ठीक है? कौन को, खिल्लू को? हाओ। उनको तो होना ही है, ब्याह तो होना ही है। उनको होने। तो नहीं होने कब हम? कई थी मैंने उसे के छिया काट लिए। भैया पता पे कहाँ काट गो। हम के नहीं है कि ऐसा बोल रहे हैं तो मोए नहीं धर पाने लायक पे हम बता देते हैं। मोए तो खाएगा पर जाने तो। का है? चुन्या मुन्या ले आउते, धुतिया ले आउते का? काय के लाने? माए के जाने मोए तो। अब किधर जाने? अपने घर। काय हम? का जे ना? अरे तो के मैं नहीं भाई भाव नहीं गए। अबे और ना पहले देखता धोतियाँ ले आई थी, चुइयाँ, हैं, साबन, फेयर लवली, लाली, रोज तो सिंगार जाने आए। मोए तो कहू चार दिना भए हूँ, हमें तो जाने हैं। हमारे बाप मताई नहीं बोलते ऐसी, मैं अपने बाप मताई की ऐसी लाडली है, मैं नहीं सह सकत ऐसो बात का। अरे तो दद्दा से तो कहा लेने, दद्दा कह ना को है। कह ना को है, तू कहते जीना बहुत। तो जीयन दे मताई बापा, हैं? ऐसे कैसे जीयन दे? सो तुम्हारे लो जियत रहा, हमें तो जाने हैं। ठीक है बहन, जाने, ठीक है? आओ थम भाई, तुम आ जाओ, मैं तो। आओ, तुम जा, बेकड़ गए ऐसे ही। दद्दा ने पीठ फेरी दी, सो बेहन गए हियाँ पीवे पे। बे ऐसे ही हैं। और तुम चले जाओ। केवल मुँह बजाबो, आउत के मुँह बजा उतरा, बस दांती कई बाप ने लड़का ने, सब ही तो बिगड़े तुम्हारे घर में। तेरा साजी। हम तो साजे हैं ही। हैं। ले गई खा बैठे। तना को साजो ना बनाओ भगवान ने। ने, मुँह तो बनाओ, नहीं तो कहू। चश्मा होए। हाँ, लगा लो, कौन मताई खा दिखान जाए। गुंडा बने फिर रहे, बाप अलग से गुंडा बनो फिर। हम यहाँ धोत नहीं तो ऐसी उन्ना पे ऐसा माटी में भिड़ी। अब कहें हम सेवा, दद्दन की न सबकी कर रहे। गिलास मिलास तो ले ले तो ब्रांड भाई आई है। अच्छा, इंग्लिश या सुबीत में तो है। और का? ले आ गिलास, पानी आ दे माई से। अरे ढूंढा से पानी घाल रहा है। ढूंढा से तो काम है जब इतनी डे कुआ पे तो सब दौड़ है। हाँ। सब मिले तुम्हें। सब मिले। नींबू ही ले आ, नींबू का। कुआ पे सब मिले तुम्हें। नींबू का नहीं थे, पानी ले आ। रोज ना के रोज ना प्याज लेके आ जाते हैं तो। अरे जो है पानी जो है गिलास। माई दे बाल्टी यार। अच्छा, पानी की का जरूरत है? अरे ज्यादा ही। सब सामान धर लेते ही। आओ। हमारा टुकड़ा है आज, उसी ना आज। अच्छा, छीलो प्याज, छीलो प्याज, छीलो। छीलनी पड़ते प्याज, प्याज छीलो। जो ना काम है, बनाओ, बनाओ। छीलो, हम लेते हैं। तुम बनाओ। आओ, तुम बनाओ। तुम सब पैसा आया हो। तुम बनाओ। कितनी, कितनी बनाए? बना ले, कम से कम दो तीन तो लग जाए। हो जाती है, लेकिन। आओ, सो हल्के हल्के बना लो। हम है दिक्कत, दद्दा को डर लगा। दद्दा को? गाय मची दादी बहुत जाई। ए, हमारे घर तो बहुत डर है। तो ये का है? ये बहुत डर है। हाँ, हाँ। का खोटा है? तू का बना, बना। बनाओ तो। बना गया? अरे, या तो करो बे। अबे, यहाँ लगी, हम लाने पे कहीं ना अब तू जो खा लिया तो दे तू। हाँ, ले तो ले। लेते हैं, पी ले पहले। हाँ, हाँ, ले, हाँ, ते ही ले ले। जा, हम क्या, पियो, पियो। का होगा तो तू खा लेना हमारे ऐसे का होगा। आए फिर भी तनक। तनक, और भौजाई ऐसे ही। हैं। दद्दा का हुज्जे सुबह बेटी चूड़ो का। हैं। दद्दा ने के दे हुज्जे? पापा दद्दा तो तुम्हें पता ही है। हाँ, मतलब, तेरा के दे हुज्जे के हैं। संस्कार अच्छे सीखो, मैं आया मेरा। हाँ, तो जो भौजाई फैशन में। हाँ। तो देखे यहाँ भौजाई को। हाँ। जो। हाओ, हाओ। अरे, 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 अरे। का खिल्लू? का क्या? किते की गले आ जा, देखो तो। खाएगा पकी। खाएगा पकी, कच्ची है भाई, मुँह तो लगा। हाँ। जा इंग्लिश में, आ सफेद की। का खिल्लू बच्चे, बा, का कहते तो भौजी है फैशन कौन भौजी? का कहती? बा, फैशन भाई। हाँ, ये। बनाओ, बनाओ, तुम बनाओ, बैठो ना। भौजी, कौन सा है, बाएं दो ही बैठ जात। हाँ। बिंदु ही बैठ जात। हाँ। तो दगा हुई सुने के री? हाँ। कि मैं आया था मेरा? हाँ, हाँ। तो दद्दा रोटी नहीं मुझे। हाँ। मुँह पर। हाँ। जब से मताई मारी, जब से ऐसी कर। जो तो है खिल्लू बच्चा, इतना भौजी हैं तो माई ऐसी। ले, जल्दी ले। तो ऐसा हुआ, मुँह भी आओ खिलाने हमारे। हाँ। के? जो हो पाए। हाँ, सही कही। हाँ, जैसे कैसे मतलब जो जिस हमारा। कल्लू भज्जा, जा बात तो तुम सही कही। इनको ऐसा हमें मिल जाए। हाँ, हाँ। ये भज्जा की हाँ। इच्छा है। हाँ, जो बे यार, अगर हमें ऐसा मिल जाए। लेओ, दद्दा आ जाए पूरा पे अभी। लेओ। दद्दा। लेओ, जल्दी लेओ। कम देवा है। आए, होते नहीं होत कछु। कछु नहीं होत। आए तो कछु फेंक रात ना खाए। ये मुझे तो है पानी। जल्दी खाओ। तुम्हें पागल बना दा उन्हें। ए, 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 पागल ए, है। ए, यार, अरे, ऐसे तो हो। अरे, धाओ यार। भाई, ये ऐसो नहीं करने। जो नहीं यार। यार, तनक पी लो। उसी तनक पी लो। दो ने। दद्दा गुस्सा हो, जय मनोन को। दद्दा, आओ। जी गुस्सा। दद्दा, अरे यार। दद्दा, दद्दा। जाने का होने भगवान, आजकल के लइका वाले तो एकाऊ मर्यादा की तो भोजन ही कह गए, मर्यादा नाम की तो चीज ही नहीं है उनमें। भैया जाने का है बेटा खिल्लू, इते पंचायत लगी और जो का हो रहो पे बारई। वाह बेटा वाह, खूब नाव कमाओ, मो नाव कमाओ है। हाँ बेटा बीरन, जो तुम्हारे मताई बाप ने सिखाओ। हाँ, हम तो पानी पी आए थे। पानी पी आए थे। और बैठे जाते। और जो ढक्कन? अब वो ढक्कन मा पानी तो पियो तो। जो ढक्कन मा पानी पीने लगे बेटा। हाँ। तो काहे ते भागू? दद्दा, मैं तो देखा तो कुआ पे ऐसी बैठ भी। सो तो भज्जा मेरे को, मैं तो बैठा, मैं तो जाओ दद्दा। मैं नहीं, मैं नहीं, मैं तो जाओ। बेटा तो यहाँ से नहीं आए, बजे कहमा सीख गया बेटा तुम। और का खिल्लू? हाँ। हम नहीं है तो बेटा इतना विश्वास तुम पे तो हम कि तुम ऐसे करो। हम काछू में बैठे हैं दीदे। ठीक है, हमने पढ़ाओ लिखाओ तुम्हें। अरे बे, ये पिए थी, तो बैठ हला ना जावे। तो का बेटा खिल्लू, हाँ, जो हाथ तुम्हारे पछा बंधे हैं का? हाँ, कछु नहीं है का? कछु नहीं है? हाँ, कहाँ है? ओ बेटा, जे बोतलें हैं खोले अरे, तो लगी। बी है ना, वो बी है, तो बी है। हम तो बैठे हैं थे। बी है ना? हाँ। बी है ना, वो को डोकरा हम नंदे मुँह आज। वो गए, मैं तो जाल खुआ पे जाल तुम लोग। कुआ पे जाए थे बेटा तुम। फिर बैठा लो ना। ढक्कन, जे प्याज, जे कुआ पे ले जाए थे। अरे यार, ये बैठा लो ना, बैठ जाओ, बैठ। बेटा, का बेटा खिल्लू, हम यहाँ ते बेटा के तुम ऐसे करो। और देखो तो, जे बार रीछन घाई बार खा रहा तुमने, जब डाड़ी, कै काऊ कोलई खा लो का, एक काऊ कसम ही कर लई का, कि जब दद्दा मैं जब ही बने जी। हाँ, दे ऐसे कुछ नहीं है। फैशन चली, फैशन। फैशन चली। बे चौराहे पे बैठ के बीड़ी सूंट रहे थे। अब मैं क्या कह दूं उनसे? तो अपन लो आए, अपन दारू पी के तो मिले। मैं तो बैठा, बैठा ला उन्होंने। मर्यादा तो बिल्कुल रही नहीं अब। मर्यादा तो बनाओ हमें अपनी। का मर्यादा बनी हो? का बेटा ते पी के तो नहीं मिले ते मोय? अरे ये थी पछाए मोय होती भी था। झूठ ना बोल बेटा, झूठ ना बोल। देख, अब देख मोई उमाय तनक गया बच्ची। का बेटा, मताई को ध्यान है तुम्हें? अब नहीं दादा। फोन पालो, तुम्हें तो आँचें छोड़ गई थी। मैं नहीं कंधा पे बैठा है, जो कंधा रहेगा मो। ये सब पालो, पढ़ाओ लिखाओ तुम्हें। ओ बेटा, तुम आज जो वा कर रहे, जो वा कर रहे बेटा आज, ये शीशियाँ ढक्कन ना खोल रहे तुम जी। दद्दा को तुम्हें ना पालो, सब पाला ये मताई माया सो। अच्छा, तो मर्यादा बिल्कुल भूल गए बाप मताई की, हैं? तुम्हारे का कहते हैं? का बेटा, जो हमारे आंगन में कर रहे थे तुम जो। हाँ। बे होते हो बीड़ी की सुट्टू घाल रहे। उनसे हम का कह रहे हैं? तुम बोतल लुढ़का है, हैं बेटा? जो तुम बुढ़ापे के कर रहे मोए संगे। सेवा तो मोयो करने, ये देख लियो, बता तुम्हें। ये आगी में ठुक गई ऐसी सेवा। ऐसी क्या बेटा सेवा करने तुम्हें? हैं? कैसी है करने सेवा कर? देखो तो गुंगे छोड़ रहे, ऐसी पी पी के बेटा सेवा करने तुम्हें। आगी में ठुके तुम्हारी सेवा। इसे अच्छे तो हम मर जाए तो सही है भगवान। हाँ, ये सही बात। लुगा ठुके ऐसी लायका बिटियन में। का देखा है भगवान मोय तो बुढ़ापे की। हाँ, काहे की मर्यादा, जब देखो मर्यादा ही मर्यादा। किसी घर भौजाई से मर्यादा, समझ नहीं बात की रानी हम। संसार पिया खा, मर्यादा बनाओ, जा माँ। भाभी, ओ भौजी, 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 रोटी वोटी बनी दे दो। हाँ, बन गई, आ गए जेबे खिलाने। मैं नहीं बनाई। काय नहीं बनाई सो? काय, हमें तो बे खाने थे, सो बे ओसाए थे, हमने तुम्हें खाने सो तुम खा लो, ले लो। अब जाए सो होत। आई तेने लगो खिल्लू भौजी की बात है, या खा ले भीतर तो थई। तुम ऐसी पए थी, गाओ। ये अभी तक भाई देने से यार, दद्दा मुंह को चलो हुआ खेत पे आज। अरे तो तुम दे आओ तो तुम्हारे कौन चका गो है? हम दे गए छिंजन में चका। दद्दा की बहुत फिकर है, सो ब्याह करा ले। अब ब्याह मोए गए नहीं बनी, जन्म का आदमी गए में से। हाँ, ब्याह करा लो अपने से, अपनी लुगाई से बनवा। ब्याह को खा जात में आता वो। ब्याह बना लो। ते मोए ऊपर चढ़े, हाँ। के दबे हो गए। बुरा ना बोल। चलो रे भैया किल्लू, भीतर चलो। चलो जा। ये चलो जा। बुरा ना बोले ना तू। तो बुराई को कौन की आती है उतारने हमें? खावे की खदाने नहीं हमारे जी का। हल्को भाग जाओ। आओ, घूंटन चैत रोटी। हम पे नहीं बनत। जस के घूंटन, घूंटन जैसे कहोगे, जित्तो को पेट है, उतनी तो खाओ, क्यों कहूँ बांध के ले तो जात नहीं। रोटी के जैसे कहूँ जुरू ना हो, भेराट पना को खाबो है। पानी तो और पिया थी दो गुन्नी। पानी कहाँ पीने? रोटी चलने मुँह पे नहीं बनत है, इतनी थोप थोप मई जात में, मैं तो बेहोश आए थे जोन खात नहीं है साहब। तो सुख की आदत पाएगी तुम्हें, सुख की। हाँ, हाँ, मैं जा कह कह की। खा ले खिल्लू, उती रही भीतर, फैसले खा ले। जीपी ये खाने में होता। जीपी ये मूलन है रे। बहुत एक है बड़ी बड़ी रोटी पूरी खाई। अब जा। हाँ खिल्लू। ए जीपी ये खाने में संग गुठली। देखी तेरी। अब गुठली नहीं होंगे, खट्टे नहीं। जैसे हैं सो खा लो खाना। हाँ, तो ये का दे फिर। ऐसे एक गर्राट चढ़ी, ऐसे खुआउने हमें ने। तो तेने कहाँ धरा तू मैं जूठी? ब्याह करावे और लुगाई की मूड में मावे तो जाने हम। लुगाइयन के तो गोड़े मीड़े मानी के चाटे। गनी मीड़े, कौन मीड़ा? का सुट्टू मार रबड़ी की, हल्के पग्गा पी रहे। भगवान का होने ई लइकन को। देखो तो भैया। का भज्जा? बेहाया हो रहे। हाँ, दादाजी पाए ही हटे ना। देखो तो, तब पुतनिया सी बैठी रे। जा बेटा, मारे आधा। ना डाल देता है मूड पे। गाय तो रही थी। जो आ तो मोह ना होए, सो ऊंचो कर रहे। अरे तो घाई तो हैं। घाई तो हैं। कौन कहूँ बाएं तो हैं। बेटा, मोह का मोह लेख लाओ का? मऊ तो नहीं लेगा, देखिए बाली बच्चे नहीं, मैं लायका सुजा बिटली सामान है, तहीं कहने लगा था अपने पास। इन्हें वो पाल लेते, इन्हें कहाँ बैठा है? अब तुम्हें तो आओ बुढ़ापे के मुँह चलावो। बुढ़ापे के मुँह चलावो। यानी कि काम से काम का, तुम का खात लायक आओ घर में? बेटा पूरे गाँव में हुई है थू थू मैं मैं, तुम नहीं जाना तबे। तुम्हारी क्या गाँव में से हुई है तो क्या देख रहा हो? दुकैया को कोई ने मुँह नहीं देख रहा हो आज तक। मुँह नहीं देख लो। तो मैंने देखा था सुमो, उन्हें की का देख लगे मैंने? बे पीने लगे पग्गा। खिल्लू आओ कि नहीं आओ? मुंडा लगे सो, हम हले ठीक है, खिल्लू और दाऊ। काय बेटा, जब तुम सुट्टू लगाओ बीच चौराहे बीड़ी की, तो वो तब पी गई। हो गई पंचायत। मैंने कहूँ लौंग खाई? मैं नहीं देखन का, मेरा का संग है हल्के से, मैंने लौंग खाई। बेटा, आँच छोड़ गई थी मताई तुम्हारी, जब से मैंने फोन पालो और सात जात की मजूरी करी मैंने। मताई छोड़ गई तो तुम छोड़ जाते, तुम इतना कहाँ खान रहे? ऐसे ही सिखाई गयो, ऐसे ही मायादा कही गयो बाप मताई की, ऐसी गाँव में फिर गयो उगराए, बैठा लो मूड़ पे। बुढ़वा का करन है, हमारी तो जो समझ में नहीं आउत। सेठे आप जाओ। लइकन की बींगन लगाउत, कहूँ बउअन में लगाउत। ऐसे हो जे खान तो मैं काऊ। तेना रहेगा कोनो बात कान पे। अरे झांक झांक के का जो बहू बिटिया हो, का देखने, चाहे मूड़ो गाय बैठी हो, चाहे जैसी बैठी हो। झांकत आ जात भाई खांसत। माया दा हम हो जाऊ तो बुढ़ापे के किते माया दा बांध देगा नहीं। जानी के दो रोटी मिल रही, सुख से खावे। ये बूढ़ो आदमी है, जाके आउत हा, इसने तो दुआए में बैठ जा, लइकन हाँ बुलावे, जो नहीं है कि जितना लइका बहू पे, सो मैं झांकत आ जाओ। डांटा था के माया दा में है कि नहीं है? रड़ुआ तो होगा जवानी में, सो तो दिखाते ही है सब कछु। बड़ी मर्यादा है। ऐसी नहीं काने आओ। ऐसी नहीं काने आओ। हद कर दी भरजाई लइका बउअन ने तो। अब तो ऐसे लगत के जी आंखें फूल लेवे, अपने प्राण त्याग देवे। अब बता मैं क्या। और राम राम, हाँ, काका, बैठ लो, राम राम, बैठ लो। ए, बैठ कालो बेटा, बैठ कालो। का होगा काका? ए कक्कू का बेटा, घर लइका बउअन से परेशान हमें तो एक आऊ। बड़े सुट्टू लगाउन लगे बड़न की। हाँ। आज कुआ पे गओ, सो हौदी के ले गए, हल्को लइका वो खिल्लू, हाँ। वो बोतल धए तो बेटा। हाँ। हैं? और बाऊ मूड़ फेंकाए फेर, चपला सो मो करें, दुआएं बैठत कहूँ, दुनिया भर की बातें मिल रही मुँह तो। ऐसी तो बोलन लगी पनवेसी, ऐसी बोलन लगी। आज ऐसे लगत के जे आँखें फोड़ लेवे और प्राण त्याग देवे। का कहें बेटा, अब मैं जितनी मेहनत मजूरी करत, सब पैसा गए दे सो केवल वही में चट रहा हूँ, तेल में और पाउडर में और लिपस्टिक में। तुम नहीं देंगे काकू? अब दे काहे नहीं गए बेटा, अब का है कि जब से बा डुकैया नहीं रही। हाँ। हैं? सब देखिए, मोय तो सब देखने ही हैं। हाँ। हैं? अब जो आके पहले की तो कहो बेटा, पहले की डुकैया इते से भरती मांग चैंथी लो। हाँ काकू। उनको डुकरा जियत तो 100-125 साल। हाँ, जियत थे। आज की जे लुनैया इते 100 टिप कर लई ते, सो 40 के पहले पट उड़ जात उनको आदमी। हाँ, उड़ जा। बताओ लो। हाँ। अब देखिए बेटा, तोई मताई को मैंने आज लो मों नहीं देखो आ। हाँ। कितनी माया दा में रत, बा डुकैया आज भी माया दा में रत। हाँ। और जे आजकल की देखो तो भैया गजबई कह दो। हैं? का होने इस संसार में। तो नमस्कार भैया हरो, जय बुंदेलखंड। और कैसो लगो जो वीडियो मर्यादा, देखो जो मर्यादा जो अपने बुंदेलखंड में भारतीय संस्कृति में देखो मर्यादा जो है विलुप्त हो जा रही, वही के ऊपर अपन ने एक जा छोटी सी कोशिश करी है। बिल्कुल, बिल्कुल भैया। कि अपनी जो मर्यादा होत है घर की, गाँव की, बस जहीं की तहीं वापस आओ चाहिए। बड़े बूढ़न की मर्यादा। बिल्कुल। बस सब लुप्त हो जा रही। बिल्कुल। जो पुरखन चली जाई। तो हमें जो बताओ कि जो वीडियो कैसो लगो है और अपन खां अपनी मर्यादा जहीं की तहीं वापस ले आउने हैं और यही उद्देश्य, यही मकसद का लेके अपन ने जो वीडियो बनाओ है। और एक गलती आप लोग करत हो, वह आप खां अब नहीं करने। चैनल खां आप लोग सब्सक्राइब नहीं कर रहे, तो जितने जल्दी बने, नन्ना भैया के नाम से जो अपना चैनल है, ई खां जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो भैया हो। जैसे ही हमें पहला प्यार देता है, वैसे ही प्यार अबे दो। हैं, और चैनल खां सब्सक्राइब करो, लाइक और कमेंट में हमें जरूर बताओ कि वीडियो कैसो लगो है। और आज को जो कैमरा चलाओ है, वो चलाओ है अपने देवेंद्र भैया ने। लोकेशन हती भेलसी डूखेड़ा, सब लोगन को अच्छो सहयोग रहो है। तो सबके लाने जय बुंदेलखंड, जय भारत। जय भारत। जय हो।